वाले। तो काम अपना आप कर लेंगे। एक काम कर बेटा, सारे काम तू करण लाग जा। करना ही है माँ। तो तू इब्बे पहले इतनी पैड़ियां पर चढ़ण लाग रहा, न्यू तो देख लिया कर, म्हारा घर में कोई बूढ़ा बडेरा भी सै। चा ले ले। इसी ए बहू ले आया, अलगोजा सी मुँह की, बोले भी कोन्या। बोल लिया कर बेटी, खड़ी हो जा सा कन। ठीक। ये ल्याण वाले कौन थे? ताम ही थे। फिर के कमी सै इसमें? ये फालतू नहीं बोलेगा, चा का कप सना मुंह पर मारूंगी। बताओ थी, तेरा नहीं बेरा लगदा, कदे तो बुराई करण लग जे, कदे बड़ाई करण लग जे। मेरी बहू, मैं तो मजाक करूंगी, बता। बहू की कहंदी थी इसी तावळी, इसने सुन गी। और माँ बाप आप आली कमी कोन दिखे। मन्नै इस चौधर तै किमे को लेणा भाई, मैं तो तन्नै ही सूप दूंगा। बाबू, तन्नै बतेरी चौधर कर ली। अरे इब तू हो गया बुड्ढा, आरामदार तै रह्या कर। बुड्ढा हो गया ना, थोड़े दिन और रुक जा, एक बार छोटण नै और ब्याह दूं, दोनों नै बराबर कर दूं, और फिर या चौधर का मन्नै किमे को लेणा, दो रोटड़ी खाणी बैठ की। लग गया। फिर के हो गया, उसने उधारे तो मांगे हैं। उधारे वाली बात कोनी, वो बाबू देख ले, क्यूकर सिर पे चढ़ रहा है। बाबू की तो आदत हो रही है, खा के कोनी मरता, दे देगा वो। इस बात का तो मन्ने बेरा है, खा के कोनी मरे, लेकिन उसकी आदत हो रही है। वो न्यू कह था, देणे हैं नी तो मेरे तै पूछ के दे देंदा। फिर के करूं, ये फोन करूं धोरै, मंगाऊं? फोन करने की कोई जरूरत कोनी, जितने दिन उसने बरतने हैं नी बरत लेगा। अर बाबू का दिमाग खराब हो रहा है कि सारी उम्र वही करेगा। फिर गुस्सा क्यों हो रहे हो? गुस्सा तो सच्ची हो रहा हूँ। इब किमे लेणा देणा सीखां तो वो कोनी सीखण देवे। रोटी ले दूं के इब घाल के, अक वे भी कोनी खावे? ए भोली, रोटियां तै के नाराजगी है, पेट तो भरना ही पड़ेगा। तू जा घाल ले रोटी। ठीक सै तो ले आऊं। या परेशान होगी। माँ। हाँ बेटा। के कर रहा है? के करूँ थी, बैठी सूं मैं तो। न्यू कहूँ था, हाँ। मैं खेत कानी जाके आऊँ हूँ, खाद गेरना उसमें सरसम में, और मन्ने रुपये दे दे। रुपये? हाँ। कितने के देणे बेटा? मन्ने दे दे तू, 3000 रुपये दे दे। 3000 रुपया का खाद गेरेगा? तो 10 कट्टे ले आऊंगा अभी, इब दो दो कट्टे थोड़ी ले आऊंगा। भाई, 10 कट्टे के तो रुपये कोन्या मेरे पै इब। थोड़े बहुत पड़े सैं किमे, कितने क सैं? जितने हैं उतने दे दे, बाद में ये खाद की हड़ताल भी होगी ना, हांडी जाइयो फिर नुए। अच्छा, वो तो कोई बात ना, लइए सैं बेटा, मेरे पै तो तीन है। देख कुछ। कितने ही हैं। ले, तन्ने तीन तो पाए गए बेटा, और खर्चा खातर हैं, पकड़। ठीक सै, खाद ले आइए, और मेरी बात सुन ले। हाँ। तेरा बाबू न्यू कह था, हाँ। वो तेरा काका एक छोरी बतावै सै, और रिश्ता खातर जागा वो देखण नै। बेटा, करवा ले ब्याह तू भी। ए माँ, मैं इबे कोनी करवांदा ब्याह जो। क्यों? ना। अरे बड़ लागेगा तेरा। मेरा कोनी जी मानदा इबे ब्याह करवाण में। क्यां तै भाई? इब न्यू लगा ले, यो बड़ना भाई तै ब्याह गया, तू रह जाएगा। म्हारे बरगे कल नै पां पसार गए तो न्यू ए हांडिए बेटा, रांडा ए, कोई नहीं ब्याह होगा तन्ने। तन्ने बेरा सै तेरी भाभी किसी क बलिहारी है और किसा क तेरा भाई सै। देख ले बीर माँ, मेरा तो जी मानदा कोनी, अर जै ताम न्यूए चाहो हो अक करवाए द्यां, तो देख लो भी, मैं तामने नाट भी कोनी सकदा। ठीक सै बेटा, कोई भले घरां की आ जाएगी, म्हारे बरग्यां नै भी दो टूक का राह हो जाएगा, समझ में आगी? अर भाई का बराबर का हो जाएगा, फिर हम गंगा नहाए हो जावांगी, हमने भड़क ए ना रहेगी क्यां की। ठीक सै, देख लियो, जुकर थारा जी करे ना, न्यू कर लियो, मैं तो खेत कानी जाऊँ। म्हारा तो जी कर रहा सै। रिश्ता देखा होगा तेरा बाबू, और छोरी पसंद आगी ना, तो रोक के आवांगे हम तो। ठीक सै, कर लियो। हाँ, और कदे कल नै फिर करे मेरा पसंद कोन्या और मेरा न्यू कोन्या, तन्ने देखणी हो वा बता दिए। ना, मन्ने किमे कोनी देखणी, ताम ही जुकर करोगे ना, मैं तो नुए राजी सूं। ठीक सै, फिर रोटी राटी तो खा जांदा। आके खाऊंगा। लांबे गोडे आला भूखा मरदा हांडे जा सारा दिन। आली पड़ी सै लाकड़ी भी। और लिकड़ियां में बड़ी रस के। आ गया के? आ गया। के रहा? मेरे तो देख बालक समझ में आ गया। अच्छा। सुथरी छोरी सै। हाँ। थोड़ी हाइट की सै कम। फिर मन्ने तो लागी ठीक, अर मैं तो हाँ कर आया। फिर के ठीक होगी वा? छोरा देख्या तन्ने कितना लंबा सै, और वा गूठा सी चालदी सुथरी लागेगी छोरा के गेल? इतनी भी कोनी, छोरा जितनी लांबी कोनी पावै। छोरियां की हाइट थोड़ी कम होए करे, बाकी ठीक सै छोरी की हाइट। अच्छा, थमने तो वो काम कर दिया, बोले बहू तो सुथरी सै, फिर आंख तो काणी सै, उसका के सुथरा हो था? अच्छा, छोड़ उन बातां नै, न्यू बता दे मन्ने, घर परिवार किसा क सै उनका? एक नंबर का बढ़िया तो खानदानी तो बालक सै। हाँ। और खूब सुथरी छोरी सै। अच्छा, ठीक सै। सब किमे देख्या जा है, रिश्ता करें जब बालक भी देख्या जा है, घर परिवार भी देख्या जा है, उसका बैकग्राउंड भी देख्या जा है। बालक सुथरा सुथरा ना देख्या जावे। इसा बावला कोनी मैं, सारी चीज देख के फेर हाँ करके आया सूं। अच्छा, ठीक सै, करया तो, पर मैं देखूंगी जरूर छोरी नै, कदे इसी हो अक कल नै म्हारा घणी सुथरी। पहली दिखा ल्याऊंगा तन्ने तसल्ली तै खूब। ठीक सै तो चल, आऊं हूं मैं, लिकड़े तोड़ ल्याऊं थोड़े। तेरा भरोसा तो कोनी, अब डनी ले आया था तू देख के। सै तो ठीक, पर छोरे की जोट की तो कोन्या। सुणे के? हाँ। कित गई? आई। के कर सही। के करण लाग रही थी? वे गोसे जचाऊं थी। बाबू नहीं दिखा, कित जा रहे हैं? वे बाहर जा रहे हैं। बता के गए हैं किते? ना। एक बात का बेरा है? के? वो तेरे भाई का रिश्ता कर दिया। भाई का रिश्ता कर दिया? हाँ। या बात बाबू ने तो मेरे ते कोनी बताई। तेरे ते क्यां ने बतावें थे, मेरे ते ही ना जिकरा करया उनने। कोई बात कोनी, एक बात का तो फायदा हो जाएगा। पहले तो वो एक नौकर था, इब दो दो हो जाएंगे। तन्ने तो काम की पड़ रही है, मेरे न्यू हो रही है, कदे वा आण तै हक ना बटवा ले। तू सोच ना करे, भाई ने तो मैं बढ़ाऊंगा और उसने तू बढ़ो के राखिए। ठीक सै। जा कर ले काम। ठीक सै। कर आई काम? कर आई, सारा काम कुम करके आई हूँ। अच्छा। खा ली रोटी? ना, रोटी कड़े खा ली बे। लेके आऊँ फिर? ना, थोड़ी देर में खावां। बैठ के कर ले को देर आराम। हो रहा आराम तो, सासरे में तो काम ए निरा होवे, मन्ने तो इब बेरा लग गया। काम तो हर घर में होवे, हैं? अच्छा ठीक है, छोड़ो सारी बात। न्यू बताओ, ये थारे भाई भाभी थोड़े अजीब से नहीं है? अजीब से कुकर? वे के दूसरे देश तै आ रहे हैं, हैं? ओहो, मेरे कहण का वो मतलब कोनी, आप तो गलत समझ गए। तू कहणा के चाहवे है, साफ सीधी बात बता दे, ये गोल मटोल ना करे मेरे आगे। गोल मटोल ना करती, मैं तो इब्बे आई हूँ, और आप तो शुरू ते इनकी गेला रहो, आपने तो बेरा ही होगा ये किसे हैं। मन्ने तो थोड़े बातां में अजीब ए लागे हैं, और आपकी भाभी भी घणी चापलूसी ही करे है। पागल है के तू, मेरे भाई और भाभी है ना, घणे ठीक सै, समझी? मन्ने तो कोई सा ठीक कोनी लागता। एक तो थारी या भाभी क्यां काम का हाथ ए कोनी लगाण देती, मैं करूंगी, मैं करूंगी, और थोड़ी बहुत देर माँ धोरे बैठना चाहूँ, वो भी ना बैठण देती। कोई बात कोनी, कर लिए सारा काम धंधा है ना, तो हमने दोनों ने मिलके करना है। और घणे शरीफ सै मेरे भाई भाभी, मेरे खातर तो जिए मरे हैं। अच्छा, फिर मेरे कोई गलतफहमी हो रही होगी। कोई बात कोनी, तेरे है ना ऐसा ऐसा सारा समझ में आ जाएगा। इसे कोनी जिसे तू सोचण लाग रही है। ठीक है, कोई ना, मेरे ते कुछ गलती होगी होगी सोचण में, मेरा भी दिमाग घणा चाले है। घणा ना चलाओ इस दिमाग ने, और चल रोटी खा ले, रोटी खाऊंगा मैं। ले। जा। कड़े बातां कड़े सोची जा है। क्यां तै अकेली दुखी हो रही है, के बात होगी? इसने उड़े धरवा दो। आड़े तन्ने इसे दे है। या जगह खाली हो जाएगी, आड़े खाट घल जाएगी। अरे ठीक सै आड़े। क्यूकर ठीक सै, उड़े धरवा दो, आड़े कोई सामान धरा जाएगा। इतना टाइम कोनी मेरे धोरे, अकेली बिठा के टेक सके थी इसने। अच्छा, मैं टेक दूं, मैं तो उठे भाई। सही हो। हाँ भाई। काम था तेरे ते। बता। वो पीसे की जरूरत है। के करेगा भाई पीसे का? भाई, सोसाइटी में गया था और खाद की चालण लागी शॉर्टेज, खाद लेके और अपना पहला जाप्ता बांध लेंगे। अच्छा, लेके आ खाद है, जहर बनाओगा क्या उन किल्ल्यां ने? भाई, जो पीछे लिया था ना, वो तो छिड़क दिया मन्ने, गेले ही गेले। इब आगे भी तो चाहिएगा खाद तो, गेहूं में भी, सरसों में भी। अरे, इतना ठीक कोनी खाद उसमें, और तू बतांदे कोनी इसने। भाई, या के बताओ, इसने के खेती करनी है? खेती तो मैं करूँ हूँ, मन्ने बेरा है ना कितना के खाद गेरना है। इतने पीसे कोनी भाई मेरे धोरे। भाई, तन्ने बाबू पे भी चौधर ले ली, बाबू पे भी मांगण जोगा कोनी छोड़्या, तेरे ते कहूँ तू भी नाटै है, ये मैं कड़े तै ल्याऊंगा खाद? बाबू ने के दे दिया? दे दिया क्या तो कोनी? इब कमाण लाग रहा, कमाई तो म्हारी बाबू धोरे थी, बाबू ने तेरे ती सौंप दी, और गई कित फिर कमाई? अरे कड़े डटे थे, खर्चे थोड़े के घर में, करेगा जद बेरा लाग जाएगा तने। भाई करण तो मैं ही लाग रहा हूँ, हैं? करके सारा काम करके धरती देण लाग रहा, फिर मैं थारे पर भी मांगू खाद के, न्यू तो कोनी मैं गुलछर्रियां में उड़ाण लाग रहा हूँ। गुलछर्रियां की बात कोनी कहता भाई, खर्चा हो रहा हिसाब सर का, तू रोज की रोज खाद का बहाना लेके भाजे है। भाई एक काम करिए, जब तन्ने इतना ही विश्वास है मेरे गेला चाल पड़िए, ट्राली भर के ल्यावे ना, जब तन्ने आपे बेरा पट जाएगा। मानने कोनी तू रुपये ले बिना, कितने रुपये चाहिए तन्ने? भाई वो तो देख ले भी, कम से कम भी न्यू लगा ले 20 कट्टे गेर आए, 20 नहीं 25। अरे रुपये बता दे कितने चाहिए। रुपये दे दे भाई तू, 20 एक हजार रुपये दे दे। 20 तो कोनी पड़े। ये दे दे, इनका खाद ले ले। सारियां का। अरे इतने रुपये बहुत है, घर में खर्चे और भी है यार, ये बीमारी आ गई तो किसके धोरे जाऊंगा मांगण? ठीक सै देवर, इनमें काम चला ले इतना, फिर मैं बैठी। ठीक है तो भाभी, एक बार तो इनका ले आऊं जितना भी आओ है, बाकी आगे की आगे देख लेंगे। ठीक सै देवर। मन्ने के समझाई थी तू? इतने रुपये ना लुटाओ इनके ऊपर। अर नू करी गई नी, एक दिन कंगाल हो जाएगी। फिर खाते तो ल्यावा है। इनने मैं 1 रुपया भी दे के राजी कोनी, ये तो मेरी मजबूरी है। मन्ने नू दिखा फसल होगी, वे रुपये मेरे धोरै आणे हैं। तन्ने मैं फिर कहूँ हूँ, उसने 1 रुपया ना दे दिए। इतनी बावली मान रहा के मन्ने? तन्ने तो कही थी, बड़ो चपड़ो कर राखी उसने। अरे इस बात का तो मन्ने बेरा है, तू रोहतक जिले की है, कड़ै काबू आओगी। ले टिकवा ले कूलर। के करण लाग रही है सुविता तू? कुछ ना माँ, पाणी देऊं थी पेड़ां में, सूखे पड़े थे कती। अच्छा, ठीक करे बेटी। कित जा आई? ये मैं तो तेरी काकी कान्या गई थी। अच्छा। हाँ, क्या बात हुई? बात तो माँ घणी ए बड्डी सै, के बताऊं इब तन्ने? बेटा, किमे बात भी होई होगी, बता दे मन्ने, किसे ने किमे कह दिया के? माँ, बात तो के होवे थी, मेरे तो घर का माहौल ए ना समझ में आ रहा। और वो तेरा बेटा, वो तो घणा ही भोला है, सारी कमाई अपने बड्डे भाई ते दे दे है। बेटी, भोला तो सही, इब करां के? तो माँ, नू के काम चाले है, सारी कमाई वो करके ल्यावे, और ऐश वे दोनों जने कर ले हैं। कोई बात ना बेटी, वो भी उसका बड्डे भाई भाभी सै, कर लेने दे, कितने एक दिन करेंगे। इब तू आगी, तू क्यां नै ऐश करने देती उनने? ना माँ, नू कद लग गुजारा होवेगा। और थमने कहनी तो चाहिए जेठ तै, अक खुद कुछ काम धंधा कर लेगा, म्हारे भरोसे कद लग रहेगा? हम न्यारे हो जावांगे जब ठीक रहेगा। हाँ बेटा, इसमें न्यारा होने की कौन सी बात आगी? और जिस तरह ये घर चालण है, चालण दे बेटी, ये तो हम देखण लाग रहे सां। ना माँ, नू क्यूकर धक्के लागण दे, और कितने एक दिन बर्दाश्त करांगे? मेरे बस की कोनी भी इनकी गेला रहना, मन्ने तो न्यारा होना ही दिखे है। माँ, तेरा वो बेटा ए बतावै था, खाद के रुपए मांगे थे, वे भी पूरे ना दिए उनने। नू के काम चालै है, बता? कोई बात ना, आ जाण दे तेरे बाबू ने, फिर बैठ के बात करांगे। और किसने के कह दिया तेरे ती? क्यूकर अचानक भूत चढ़ रहा तेरा ये न्यारे होने का? ना माँ, जब तै आई हूँ, जब तै रंग ढंग देखने लाग रही हूँ, जेठ के भी देखूं और जेठानी के भी देखूं, मैं भी कितने एक दिन बर्दाश्त करूंगी, नू बता। कोई बात ना बेटी, दिमाग पे नहीं लिया कर इसी इसी बातां ने, ठीक सै? कोई बात ना माँ, थम हो, इतना तो के टेंशन है। फिर नू सोचूं थी एक बार तेरे आगे भी जिक्रा कर लूं, कदे तू भी बाद में नू कह के मेरे तै बताई कोनी। यो काम तो बढ़िया करे बेटी, तन्ने मेरे ती जिक्रा कर दिया, फिर न्यारा तो इब कोनी करूँ थमने मैं। ना माँ, कोई बात ना, अगर ढंग तै रहवेंगे तो मन्ने कौन सा शौक है न्यारे होण का, मैं तो हूँ भी कट्ठे रह के ही राजी हूँ। ठीक सै बेटी, वो न्यू कहा करे, बड्डे स्याणे बोले बंधी बुहारी बरगी रीस ना होंदी, अर ये खिंड ज्या है ना सीख, तो चुगणी मुश्किल हो ज्या। आए, के कान भरण लाग रही है तू? अर या बुढ़ड़ी भी खड़ी खड़ी सुणे सै। पागल हो रही है के? मैं के कान भरूंगी? और हमने दो बात कर ली तो इसमें तेरी बुराई होवेगी? सुणन लाग रही थी मैं सारी उड़ै खड़ी खड़ी। हाँ बेबे, फिर सुणन लाग रही थी, सुणन के काम क्यां पे करया करे तू? के खा लिया हमने? सुणन लाग रही थी तो सही है, सुण ली। और मैं तो भी जिक्रा छेड़ू है, हम तो माँ न्यारे होवांगे। इतनी शरीफ ना सै बेटी तू, ना पोल खुलवाओ तेरी छोटी बहू का आगे, जा तेरा काम कर ले। के पोल खोलेगी? सारी ए खोल दूंगी, ना छो ठाओ मेरे, हो जाएगा ना मेरा बीपी हाई, तो तन्ने बड़ा बड़ा मारूंगी। चली जा, जा। ठीक, कोई बात नहीं। तेरे बेटे ने। आ जाएगा बेटा, जा जूत लेगा। दोनों सासू बहू की एक हो रही है। तू ना होने दिए। कोई बात ना माँ, क्यों माथा मारे है? तू नू करिए, मेरे बाबू ते बात कर लिए आज। ठीक सै, तू चिंता ना कर, तन्ने दुखी कोनी पाण द्यूं मैं। ठीक है। चाहे मन्ने किसे का गोबर गेर के ल्याणे पड़ो। आ जा तू, गरम मत हो। हो ली गरम। ये धोल कपड़िया होकर बैठ गया, ढूंढ ने भी संभाल ले। ये हो गया ढूंढ गया? हो के गया? वो छोटनी बहू कहवै थी, न्यू बोली माँ तेरा बेटा तो शरीफ सै, अर ये सब क्यां नै लूट लूट खान लाग रे, मैं तो न्यारी होऊंगी। जब वा न्यारी होगी ना, ये ढूंढ का नाश हो जाएगा। क्यों तेरह तीन करो हो इसके? तन्ने आज दिखी सै, या बात गलत कोनी कहवै। तन्ने या बात उस दिन सोचनी थी, जिस दिन उन छोरे मेरे कन चौधर मांगी ना, उसे दिन मेरी नजरां में तो आ गई थी या बात। फिर मैं आपे समझ जाएगी। तू तो गड्डे मुर्दे ने काढण ने तैयार रह सै। कद की बात अर कद आज लिया ठा कै ना, आज की देख ले ना। आज की देख लूं के? आज की तो दिखा ही थी। ये छोरा तो शरीफ सै, इतने दिन काढ़िया, इतने दिन काढ़ने कोन थे। फेर इब तू के चाहवै है, उन्हें न्यारा कर दूं? मैं चाहण आला कुण सूं? मैं तो तेरे कहे चुपचाप चौधर दे दी। अगला बराबर या सै, आपका हक लेगा। तेरा भी मन्ने इसा विचार लागे है, घर पड़वा के राजी है, इन बालकां ने बंधे क्यों ना रहने दे? न्यू बालक बंधे को रहे करें, ठीक है। एक तो काम करे सै दिन रात, और एक चौधर ने तोड़ गिरया, खेत में जाके देखे सै वो, न्यू कोन चालै। फिर इसी बात समझावै नै, धोरै बैठा के समझावैगा ना, जब पल्लै पड़ेगी उसकै। इब वा छोटनी आगी, वा के ओटेगी? हैं? इन्नै ऐश कर ली भतेरे दिन, जब कुंवारा था, इब कोई ना करण देवै। आज ले, आज कह दूंगा मैं तो। दूसरे की कमाई पे। आज ले। तेरा ठिकाणा कोनी, ना तो यो बडणा छोरा काम के कोनी करै, यो तो भाज भाज करै, इन्नै लठा तै ले तू। यो पहली घणी छूट दे दी। पहले छूट मेरा बाप नै दे दी। पहली तैं कोन संभाल्या। इब तो कहे का कोई फायदा कोन था, इब तो सिर पर का आण लग गया था। तन्नै तो वो काम कर राख्या सै, अक बेला उसमें तिमला लगा कर दमालो दूर खड़ी होगी, तू तो तिमला ला दे है अर मेरा बरगी नै आगै कर दे है। दमालो तो उसे दिन खड़ी होगी थी, जिस दिन चौधर मांगी थी, जिद्दे मैं छोटणा नै ब्याह के बराबर करया था। तेरे गेला मेरे पै माथा ना मारया जा, जे इन बाळकां नै संभाल्या जा ना तो संभाल ले, अर ना तो न्यारे खिंडे हांडेंगे ये। बेरा तन्नै, लोग तमाशे देखेंगे, ज्यूकर तू तमाशे देखा कर लोगां के। तो इब तो आज मैं कह दूंगा, अर जब काम करेगा ना तो ठीक सै, अर नहीं ये भांडे तो बंडेंगे। ठीक सै तो न्यारे कर दे दोनुआं नै, अड़ै लठ बजाण की जरूरत नहीं है। कोई बात कोनी, आण दे उसनै आज। हाँ, वो बडणी बोलै थी, चपर चपर सासू बहुआं की एक रै हो रही सै, अर के चुगली करो सो। तेरै न्यू तो समझ में कोनी आवै, को बडणी बहू घाट नै। बडणी बहू तो सही कोन्या घाट, इतनी चंट सै, जब खाएगी उसकी कमाई नै, छोटणे की नै, इब कोनी खाण देवै, आगी आगली लाल लत्ता आली। उनकी दोनुआं की एक गुरबत सै धणी बीरां की। ठीक सै, बढ़िया है। मन्नै तो कह दी तेरे ती, तेरै समझ में आवै तो संभाल ली। आण दे। ना तो उजड़न दे। आण दे आज। हाँ। अरे छोरा, उरै आ एक बार। यो न्यू कद लग काम चालैगा? चालण लाग रहा है बाबू। अरे वो एक तो खेत में काम कर करके टूट लिया, अर तेरे ये फैशन ही पूरे कोनी हो। के फैशन कर लिए मन्नै? अरे तो तन्नै दिखै कोनी, सब किमे तो लेड़ा देड़ा तो तू करै, अर वो खेत में काम करै, न्यू पाड़ा कोन पाटै भाई। खेत में तो काम करना पड़ेगा। एक काम करवा ले बाबू, मैं लेणा देणा करूँ नी, तो काम तो वही करेगा। इब पहली बात को रह रही, इब बराबर का हो रहा सै वो तेरै, ब्याह राख्या सै, इतना हक तेरा सै अर इतना उसका सै। पहली बात क्या को रही, अर के बदल गया, अर के खा लिया मन्नै उसका? इसमें खाण की के बात सै भाई, उसकै बराबर काम करे करे, अर नहीं तो अपणे भांडे न्यारे टेक ल्यो। कौन का काम कोन करदा, उस तै फालतू काम करूँ। तन्नै बेरा है, सारा दिन सिर में दर्द हो जाए भाजा दौड़ी में। अब भाई, एकला इस चौधरपणे तै काम कोन चालै, खेत में भी काम बहुत सै। चौधर करना आसान काम कोनी बाबू। बाबू नै सिखावै सै, बाबू उम्र चौधर में काढी सै, बाबू के काम कोन करे भाई? करया नी तन्नै, तो बहुत दिन करया, इब तो बीच में ना बोलै, या तो मन्नै खुल के न्यू बता दे, चाहवै के है वो। क्या बात होगी? बात क्या होती माँ, आया हूँ जब तक गले पड़ रहे हैं। इसकी चौधर देख ले, न्यू कह सै चौधर में बहुत जोर आवै सै। मेरी बात सुण, हम इस चौधर करी नै तन्नै जोर कोनी आण दिया, तेरी चौधर में एक एक रुपये खातर तरसां सां, ठीक है? Our new कह बोल्या काम कोन करूं मैं। क्यां तै भाई, काम तो करणा पड़ेगा। इब न्यू सै ना सै कि वो छड़ां मलंग सै, बहू आ रही है उसकै भी, जिस तरह तेरी चलावै ना तन्नै, न्यूए वा चलावैगी उसनै। मन्नै कोन चला सकै माँ, अर को किसी की हिम्मत है जो मन्नै चला दे। मैं अपणा दिमाग तै काम ल्यूंगा, अर जो बात है नी मन में, वा बात खुल के बता दो मन्नै। कहण की हिम्मत क्यां कोन भाई, इब जीवां सां हम ही, दोनुआं का बराबर का कर द्यांगे, फिर तू तेरी चलाई जाइए। मेरी कड़ै चालण द्यो थाम, चलाण लाग रहे अपणी। इब तो सारी तेरी चालै सै। ना बाबू, मन्नै मेरी कड़ै चलाई है। अरे बाबू तो चौधर दे के एक कानी बिठा दिया, खेत में तू जांदा कोनी, सारी तेरी चालै सै। बाबू नै के समझै है तू? अर के माँ नै समझै है? तू समझै है रपिये नै, अर वो रपिया तेरै पै सै कोनी, छोटणा छोरा की कमाई खा है। इब मैं कहूँ सरेआम। बहम है माँ तेरै। बहम कोन्या बेटा, काढ ले इस बहम नै, कर दे छोटणा नै न्यारा, जब भूखा नी मर जा, तो मेरा मुंह पै थूक दिए। क्या चीज कमी छोड़ राखी उसती? जो चीज मांगे हो देण तो लाग रहा हूँ, अर फिर भी तो थाम न्यारे न्यारे रट्टे लगा रहे हो। कर के राख्या उसका? और के करूँ, मन्नै गिरवी टेक्या हो। हाँ, तन्नै टेक्या, हमनै टेक दे बेटा, कोई लेंदा हो तो गिरवी, अर कहूँ किल्ले नै बेच दे। गिरवी की के बात करे भाई तू? वो मन्नै बतावै था, खाद ताईं के पीसे पूरे कोन पाटदे तेरे पै। वो तो रपिये उस छोरे ती देंदा कोनी, लको कर राखै पीसे नै। नाट गया फट दे ही छोरे नै। क्यां तै भाई, एकला खागा वो? मेरी बात सुण ले, इब दोनुआं नै बराबर बराबर जमीन दे के अर न्यारे बिठाऊंगा। तेरी बन्नो ने बुला ले, हो रहा सै फैसला, और अपना हो न्यारे, धरो थारे डोबरे और करो बराबर का। हाँ। बहम है थारे, अरे यो दिमाग तै काढ द्यो, न्यारा किस तै होगा? जो वे साइन कर राखे नी, उसकी तो सारी प्रॉपर्टी मैंने मेरे नाम करवा राखी है। देख लिया के, और दे दे घर की बागडोर इसके हाथ में। अरे पापी, काली जाले, यो काम कद कर गया रे? कद में के, तमने बेरा कोन लाग्या, उस दिन जो साइन करवाए थे नी, वो उसी काम खातर थे। मैं कहा इतने धोखा का भरया खड़्या सै। रोया करदी तने मैं, मैं तो अनपढ़ सूं, तू तो पढ़ा लिखा सै, इसका ध्यान रखा करे। फालतू नहीं। फालतू कोनी। के बात है? रोटी खाणी है नी, काम करो आड़े, और चुपचाप बैठे रहो। ले। न्यू क्यूकर बोले तू? आजा भाई। ठीक बोलूं हूँ। ना, तेरी बोलण की लिहाज सै या किमे? देख ले बेटा। ढंग में बोल ले थोड़ा, हाँ। बाबू था इतने, इतने मेरी मेर लेवे था। अच्छा। ये भी नहीं लगदा मेरा किमे भी। अच्छा रहा। क्यूकर बोलो, थोड़ी बहुत तो शर्म कर लो। शर्म है? अरे इनकी बहम है थारे। भाई। बेटा, यो खोट इसका कोनी, मेरा सै। वा सारी चौधर इसके हाथ में दे दी यार। बेटा, मैं तो तेरे हाथ कटवा दिए। बाबू, इसकी करनी इसके धोरे रहोगी। मैं तो पहले भी कमाऊं था और इब भी कमा के खा लूंगा। भाई, फालतू नहीं। इसा कर के दिया इनने, क्यों आग ला रखी है इतनी थमने? ए बरोला समूह की, तू तो चुप रह। इस तै फालतू और के करोगे? मेरा छोटा बेटा का खा के जमीन थमने नाम करवा ली तले तले, हैं? और उस दिन के कमाई खाण लाग रे, यो थारा जी जवासा ना रोवेगा के? गेरेगा थारा पे देवा थड़ा। बुढ़ी, फालतू नहीं। और के सुणन लाग रही है तू? जवाब नहीं दे सकती? बैग ठाओ और आड़े तै लिकड़ लो, ज्यादा बोलण की जरूरत ना है, थारा कुछ ना है आड़े। म्हारा तो सब किमे है, थारा बरगे ठाई करा का कोनी किमे भी, जो लोगां ने लूट लूट खावे। है के, थारा के है बताओ? तेरे पे के था, है भूखे घरां की। म्हारे तो सब कुछ है इब। खागी मेरे बेटे ने लूट के तू, छोटे ने भी। अर यो तो गुलाम बणाए राख्या तने, रांड का गुलाम यो। गुलाम मैं कोनी, गुलाम है यो। यो तई बापे बनेगा, तेरा धड़ में दे दिया कमा कमा के, और रोया कर दी इसने। अरे तू कर ले तेरा काबू साचा। अर मैं तो पहला ही कहा करती, इनके लक्षण तो पहला ही अच्छे ना लागे थे मने। मन्ने के दिखा था अक इनका भीतर में इतना काला भरया पड़्या है। रहण दे, आ के तन्ने तो सारा कर रख्या ही भी हो। हाँ, इसने कर दिया, ठीक है। ठीक ना है, तो सही तरियां रहा करते, सारी मान्या करते ये। ना तो तले तले खाए जा रहे सब किमे। तू के सोचे थी, इसका ब्याह ही ना हो और सब किमे हमें खा लेवां, हैं? इब क्यों माथा मारो उनके गेली, इब अपना के रहा होगा? अरे यो है, यो थारी रामलीला है नी, बाहर जाके जोड़ियो। राजी। चलो बाबू, हाथ ना लाओ भाई, आराम से ले जाओ, आराम से ले जाओ, मैं ले जा। कोई दिक्कत कोनी। दिखणा नहीं चाहिए आड़े दोबारा। आहो। हाँ। देखे के बुढ़िया, चल। मेरा हाथ ना लगाओ, बता दी तेरे ती। आज, आज। हाँ। चली जा चुपचाप है, मन्ने मजबूर ना करे। अरे तेरा बरगा ना जुगा में माँ है। रुक जा रे। तेरा बरगा धोरा रहा। चाल ले, नहीं आगे ना हो ले। आराम से भाई, ठीक है ना? आराम आला हो गया। इस तरह का धोरा कौन रहा जो छोटे बेटे का खा जा भाइया का। के करया कोनी? आम रखा कोनी। सापड़े। रह तो बतेरी जावे। आज ये बैठ जे, क्यों दिमाग खराब करे है?